जय झूलेलाल। मुझे नालो हनीशा केवलरामनी मां स्कूल में पढ़ंदी आहियां। पहले दर्जे में मां तव्हांखे हिकु बैत ॿुधायां थी। मुंहिंजो नालो आहे छोकर नंढो छोकर नंढो तरखान हिकिड़ो तकिड़ो तरखान हिकिड़ो तकिड़ो हथ संगस में छटी प्यारी टिक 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 सते टोपी काड़ी काड़ी सिते टोपी काड़ी काड़ी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हिकु बाबू हिकिड़ो अरे बाबू संदसि पुठाटी आयो तकिड़ो बिजली वांगुरु छोकिरो दौड़ियो बाबू खेसि निहारियो साम्हूं ॾिठई केरु शीत पीकरो आयो पर छोकर चालाकी कई हिकदम लेटी पियो दिल ते मथां कई ओट छटी जी शीत छटी जे मथां टिपी पियो वरी बाबू जे वात में सो पियो शीत मुटिया ऐं बाबू जख्मी बदल लॻो पुट छोकर जल्दी छटी ऐं टोपी आयो अरे मुझे छटी ऐं टोपी जीरो मुंहिंजो वक़्तु विञायो गॾे बाबो तकिड़ो छोकर नंढो जय झूलेलाल।